वही मैं दे गया था तेरे बलवान था ही। जब तो प्रसिद्ध होया है। चाचा, राम राम। हाँ, राम राम भाई, राम राम। भाइयो, राम राम। राम राम, राम राम। आपका अपना चैनल रियल बाबा वॉइस में आज फिर चाचा जगदीश के साथ। चाचा जी का गांव पहले बता चुके हैं, गिरावड़, पुराना गांव करसोला। चाचा, बात सारे दिन दिमाग में घूमती रही आत्मा की। ये म्हारे बड़े बता के गए, वा भी गूंजी जा है कि आत्मा का खेल है, अपनी आत्मा सताओ ना, अपनी आत्मा मारो ना और दूसरे की सताओ ना। गृहस्थी सारी आत्मा पर चले। घणी कमल सुन के आ रहा भाई, आज घणी कमल पास करी तने। अब चाचा, आज तो आत्मा ते, काल तक कृष्ण छेड़ रहे थे। हाँ। आज आत्मा ते न्यारा कोन चालना। अच्छा। आत्मा का कोई सांग हो तो होण दो, ना तो फिर फुटकड़ चलावांगे। आत्मा का सांग कुण सा बनाया मांगेराम जी ने, उड़े खड़े हो जाओ। भाई, आत्मा के उसने तो थारा के बताए ना राखी है। अच्छा, अच्छा। अब भाई, कृष्ण जन्म और धरू भगत के ओटे खूब निशाने ने। अच्छा, अच्छा। अरे बाप अर बेटी चाहे धोरे बैठ के सुन ले, पाट ली जान जमाने ने। या तो जमाने ने जान पाट रही है, उसके आत्मा के तो ये थे सबसे बाहर है। अच्छा, अच्छा। कृष्ण जन्म और धरू भगत। अच्छा, अच्छा। तो आज हम एक रागनी नहीं आया करदी, आत्मा परमात्मा महात्मा बतावेगा ज्ञान। हाँ, वो तो जा भी रही है बाबा आले में। अच्छा, अच्छा। हाँ, और फिर ले न्यू होते, फिर या तो आखिरी पूरा कर दिया करा इस पे सांग ने। इन्हें शुरू तो कर दो आज। आत्मा वाला तो शुरू करा। ना, यो सांग कौन सा है, उसने शुरू कर दो। राजा उतैनपात। अच्छा, उतैनपात। शंभु मनु। अच्छा, अच्छा। राजा उतैनपात, फिर धरू भगत, धरू भगत। उड़े तो कर दो शुरू ते। हाँ, अच्छा, अच्छा, शुरू ते चाहिए ये सांग। हाँ, शुरू ते ले। चालू है तेरा काम। हाँ, ये चालू। चालू से तो मेरे भाई संतान नहीं हुई, शादी को 70 साल हो जाते हैं। अर वह ऋषि नारद के लाग थी ये डले ढोण की। उड़े तै आवे है स्वर्ग से, अरे वे घणा धर्मात्मा और घणा कमल राजा है, और संतान का कोई इसमें जो झड़ नहीं रहा। उतानपात का। उतानपात का। अत जाना पड़ेगा उतानपात राजा के पास। अच्छा, अच्छा। अवधपुरी नगरी में जा रहा हूँ, वो इंद्र महाराज। बोला, के बात? न्यू न्यू भाई। अब जाया तेरे तो लायक है, तू तो बड्डा ऋषि है भाई, तू तो तीन लोक का मालिक से, हम तो एक आड़े इंद्रपुरी नगरी में बैठे हाँ। तेरी उसने कह कर वीणा बजाता होया, नारायण, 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 नारायण करता होया नारद अवधपुरी नगरी में उतरया। अच्छा, अच्छा। राजा से बात करी, राजा बोला, बिल्कुल ठीक। नारद ऋषि ने सोची, भाई, इसके तो बाल में भी कोई ना औलाद से, ना से। अरे बोला, तू ठीक से चल ना भाई, मैं तो न्यू ये करना आता कि तू उदास तो ना हो के मैं? बोला, ना महाराज, मेरे तो कोई उदासी नहीं। बोला, फिर न्यू ये जागा? बोला, और रानी तने रोज याद करे है, महल में जाना होगा। ले बोला, रानी ने फेट लेंगे, हमारी तो चेली है भाई, पुत्री है, की बात से। उसने फेटांगे। वो वीणा बजाता हुआ यार महल की तरफ चाल है। चाचा, यो सांग छेड़ ते दिया, बीच में एक बात कहूंगा। हाँ। जुकर मांगे राम। हाँ। मेरे ख्याल ते कोई भी सांगी होया, पहले कोई भजन भेंट कुछ कहा कहूँ। हाँ। सांग ते पहले वो वा चीज भी होनी चाहिए, जब सजेगा यो, ना तो सजे कोनी। अच्छा, अच्छा, अच्छा। तो भाई वो खड़्या होगा तो मांगे का आवाज तो थी ना। अच्छा, अच्छा। अरे न्यू लागे कान का हाथ, ए री गंगे माई स्नान करूं। ओहो। ए री कट जन्म विपत के फंद। श्री मांगे राम गंगे माई तेरा भगत दास। मेरे गुरु थे लक्ष्मी चंद। ये। या भेंट कहा करता भाई। तो गुरुआं की तो ये होया करती। कोई भजन भजन भी तो होगा बीच शुरू में। भजन है, भजन तो इब यू आड़े शुरू ते इसे का कर देंदा, बस यू सांग शुरू करके यू इब तने सुनाऊंगा मैं। न्यू कहे हो नारद चलता होया। ए मीरा का अटल सहवाग, कवारी कवली रह गई। आए मीरा का अटल सहवाग, कवारी कवली रह गई। हे नटखट गिरधर के दुरुष के छह हूँ राग हरि के, नटखट भट गिरधारी के दुरुष के छह हूँ राग। राग सखाए प्रगट होगे, राग सखाए प्रगट होगे, लगण दिया ना कदे दाग, कवारी कवली रह गई। आए मीरा का अटल सवाग, कवारी कवली रह गई। हे कोयल बोले मीठी बाणी, कां कां कूकते काग हरि हरे। कोयल बोले मीठी बाणी, कां कां कूके काग। एक रंग your एक शकल के, न्यारे न्यारे जिनके भाग, कवारी कवली रह गई। आए मीरा का अटल सवाग, कवारी कवली रह गई। स्वर्ग लोक में चर्चा चलगी, बुरे कुर्म की लाग हरि हर। स्वर्ग लोक में चर्चा चलगी, बुरे कुर्म की लाग। मथुरा के मां ब्याही जागी, गोकुल में खेले जाके फाग, कवारी कवली रह गई। दुर्योधन के मेवे त्याग दिए, खाया बिदुर घर साग हरि ने। दुर्योधन के मेवे त्यागे रे, खाया बिदुर घर साग। मांगे राम जगावै अजमीरा, यू एकतारा लेके कहा करता न्यू। हाँ। यो मांगे राम जगावै मीरा, साजन ने ले ले वो जाग, कवारी कवली रह गई। इसने एक कवारी बना दी, एक कवारी ब्याही बना दी। एक ब्याही बना दी। बात तो आए है। हाँ। अरे ना खैर, कवाली तो थी भी कवारी, सप्तऋषियां गेल रही ने। हाँ। उसने पति ना बना, मीरा ने तो कृष्ण पति बना लिया ने। हाँ। कवाली का उसका फर्क आ गया, नहीं बात? हाँ, बात आ गई। हाँ। तब वो महल में पहुंच गया भाई। राणी देखे तो ऋषि नारद, भाज के लिपट गी पायां के। गुरुजी, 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 के बेटी पां ते छोड़। और के आग छोड़ूं, मर गई, मतलब खटक की मारी के महाराज करतू उठ रहा है। अके राजा चैन ते तेरा करतू? अके महाराज जमा। अरे ऋषि जी, मेरा कोई उपाय कर ना, मैं तो मरण आली हूँ। तो बेटी, म्हारे बस की बात होगी तो रोवे मत, बता। न्यू बोली न्यू रो चाचा। रंग महल में गुरु होई ओ नहीं संतान, पिए जी की अगति बेल चल ओ गुरु जी। गुरु जी, मने खाए जा सैं ये शंके। दिखे नए नए रोज ये 24 घंटे। और इस 24 घंटे इंसान हांडे जा सै किसे साल में, ओ फिर भी ना मिलता यू ब्रह्म ज्ञान, बने और बिगड़े यू खेल चले ओ गुरु जी। गुरु जी, मन्नै तो शंके खाए जा इस बात के, औलाद क्यूकर हो। गुरु जी, मेरे रूस गए अविनाशी, मेरे ते आ री सै करड़ी फांसी। गुरु ते आ री सै करड़ी फांसी, सौ सौ दासी गुरु महल में मेरे लावै सै भतेरा हे, ज्ञान कालजे में मोह की सेल चले ओ गुरु जी। चाचा, एक मिनट। भाइयो, मांगेराम तो मांगेराम थे, आड़े सुण ल्यो के कह दी, 100-100 दासी महल में। महल में, लावैं सैं भतेरा ज्ञान। ज्ञान कालजे में, फेर भी मेरे मोह की सैल। आज भी मंत्री हैं, आज भी अफसर हैं, जो दासी, जो नौकर ज्ञान ला देगा ना, वो और किसे का बस का बस की बात नहीं होती। या तो घर बारण लावेगी ज्ञान, या दासी, या दास लावेंगे। दास लावेंगे। दासी लावेंगी। कानां में जो तेल वो गेर देंगे, और का बस। और का बस की बात नहीं। चाचा, ये बात थी आगे। हाँ। गुरु जी, चाहे कोई हो मुल्की का लाट। लाट। और भोगता हो सब तरियां के ठाठे, भोगता हो सब तरियां के ठाठे। एक दिन जा बैठ काठ की बैल में, लिकड़ जाती है उसकी जान। कोई बिना मुनस के गेल चले ओ गुरु जी। ओ मांगे गुरु जी, चाले कर रखे हैं। एक लिकड़ जाती है जान मनुष्य का, कोई भी ना गेल चले, कोई ना ही जाता गेल। काठ की बैल में। हाँ, काठ की बैल में बैठ के जाना है। गुरु जी, बात सुणे, श्री लक्ष्मी चंद स्वर्ग के सधाम। आड़े न्यू ए करया करता। अच्छा। हाँ, कह दे इन भाइयां नै, आड़े मांगे न्यू करया करता, क्योंकि गुरु का नाम आओगा इबे। हाँ। श्री लक्ष्मी चंद स्वर्ग के सधाम, ये। रोजाना रटूं सुबह और शाम, रोजाना रटूं सुबह और शाम, मांगे राम गाम पहुंची जेल में रै सजनो, खोद री सै गुण की खान, ज्ञान किते भर के रेल चले ओ गुरु जी। भाई, यो इसका नाम बैर था मांगे का। किते तो ज्ञान की खुली कवाड़ी पड़ी, किते रेल चाल। रेल भर के चाल। गरोड़िया न्यू कहा, गाड़ी गई, गरोड़ गए। कवियां के आप अपने रंग। आप अपने रंग सै भाई, कसूता टूल हो जाया करता। इतना टूल जो उतान पात में मांगे होया। हाँ। जो कुरबा मैं हो रहा हूँ, खैर मैं तो बूढ़ा आदमी और भाई बार ना भी आंदी होगी भाई, चैनल आळो। पर वो टूल न्यू होया करता भाई। भी मैं बढ़ जाया करता। अर वह साज बाज के जणु हम इसे गायक नहीं, ना सांगी, ना कोई पार्टी बंद, ना कोई और। ये तो पांच चार भाई बैठे हैं, ये न्यू कह दे हैं, सुणा दे या कथा। ये मांगे ने कित तै ल्यावां? अर मांगे ने कित तै ल्यावां? और किसे ने सुण लो। सुण लो भाई। हाँ। मांगे तो आणते रहे। हाँ ना भाई, आणते रहे, वो तो है। उसकी बहू ना पाया, दो जणी थी। के पाया बौड़ गए। एक तो ही मरी है पाछे। न्यू बोले, वो तो बताएगा ना गया, वो भाज गया। बता के के तू डांट ले है। कोई ना डटे ना जाणा। ते भाई, ओ नारद, उसने के जवाब दे है? न्यू बोलो, तेरे पति का ब्याह करवा दे। ओहो। ए बेटी, तेरे पति का ब्याह करवा दे, जब या गत बेल चलेगी थारे। तेरे भी जब लड़का होगा, यू राजा शादी करे दोबारा। तेरे पति का ब्याह करवा दे, तेरे पति का ब्याह करवा दे, बंस बेल चलेगी थारे। तेरे भी जब लड़का होगा, यू राजा शादी करे दोबारा। बेबे, इसका ब्याह कराओगी तो थारे लड़का होगा, ना तो ना हो। दूसरा ब्याह करवा इसका, और तन्ने करवाणा है। ए जैसे लाडली बहू होया करे सुनी वे सुरविन। ए जैसे क्यारी सुनी रहे के सरविन, जैसे क्यारी सूनी रह केसर बिन और त्रिलोकी के परमेश्वर बिन, त्रिलोकी के परमेश्वर बिन डूबते नै कौण उभारै। तेरे भी जब लड़का होगा, यू राजा शादी करे दोबारा, तेरे पति का ब्याह करवा दे। आगै तै बेल शाबाश। तेरे पति का ब्याह करवा दे। राजा शादी कर ले दोबारा। शाबाश। ए जगत में बड़ा बता दिया गुरु, और धर्म की आज हमने लोगों इस सुरेश नै, भाई चैनल आळो, या करवा दी सारे धर्म की कथा शुरू। शुरू। अरे करवा दी या धर्म की कथा शुरू। हे पलम ते उसके पाछे होगा उत्तम। हे बेटी, उसके पाछे होगा उत्तम। पहला तेरे जन्म लेगा धरू। जब थारी फरके की ध्वजा चौबार, तेरे भी जब लड़का होगा यू राजा शादी कर दोबारा, तेरे पति का ब्याह करवा दे। बंस बेल चलेगी थारे, तेरे भी जब लड़का होगा राजा शादी करे दोबारा, तेरे पति का तू ब्याह करवा दे। एक कर्म की लेखा, या कर्म की रेखा टाले से नहीं टलेगी। चीज तो जो कर्मां में लिख दी, कर्म के अनुसार मिलेगी। चीज ते कर्म अनुसार मिलेगी। जब थारी आगै तै बेल चलेगी, जब थारी आगै तै बेल चलेगी, तू आज अपने पति नै आप संगारे, तेरे भी जब ये लड़का होगा यो राजा शादी कर ले दोबारा, तेरे पति का ब्याह करवा दे, आगै तै बेल चलेगी थारे। भी जब लड़का होगा राजा शादी कर दोबारा, तेरे पति का ब्याह करवा दे। अच्छा महाराज, हाँ। ए बेबे, तन्नै साची बताऊं? बता। देखे हर का जतन गुण गाया ना, और यू लिकड़ जागा बखत हाथ आया ना, लिकड़ जागा बखत हाथ आया ना। गुरु जी ने क्या कह दिया? ए लिकड़ जागा बखत हाथ आया ना, मांगे राम तन्नै पाया ना, मांगे राम तन्नै पाया ना। गुरु लक्ष्मी चंद टोलिया सारे, तेरे भी जब लड़का होगा यू राजा शादी कर ले दोबारा। भाई सारे टोलिया, पाया ना बोल के। चाचा, मांगे ने गुरु भजन में कसर नहीं छोड़ी। कसर नहीं छोड़ी भाई, देख ले। मैं तन्नै कहूँ, इसा लक्ष्मी ने भी ना भजा, जिसा मांगे ने भजा। ना, लक्ष्मी ने भजा खूब, फिर इतना कड़े भजा। गुरु भजन की बात है। गुरु भजन की बात। ज्ञान की नहीं है, गुरु भजन की बात है। इसने तो मुआसी नाथ तै रट के घेर दी। मांगे राम ने बस्ता, लक्ष्मी चंद ने बस्ता दे दिया, महंगा था पर सस्ता दे दिया। हाँ, हाँ। जमुना जी ने रास्ता दे दिया। इसने तो जमा कति चाले करे हैं ना। लगे ही रहा है तो उसका जमा। और छाप पे तो तोड़ के रखे। तोड़ के रखा है। और मैं तो लाए दूँ हूँ आध्या पे, तो उसकी छाप भी तो लक्ष्मी की लाएगा, नहीं, यू और तोड़ है ने। हाँ, गुरु लक्ष्मी चंद कह गए। हाँ। और कली पूरी। कली पूरी। यू तो फिर घणा कहने थे, तेरे वर्ग्या ने न्यू कहा, महाराज, एक आधे बजे आपकी भी ला लिया करो, हूँ तो तू उसके धोरै रूस के भाज रहा। और फिर तू अपनी छाप भी ना लांदा, उसने 36 किस्से बनाए, तन्ने 40 बनाए। अच्छा, अच्छा। हाँ। घणे बनाए। मांगे ने चार फालतू नहीं बना दिए। अच्छा। अच्छा भाई, ठीक सै सज्जनो, थारी या सलाह है, ले भाई, या भी है, तुम भी एक जीव, सही बुद्धिजीव हो भाई, जब इतनी करो, ले हम अपनी बता देंगे, एक आधी बुला देंगे हम अपनी भी छाप। तो घणा कामल माणस था ना भाई, गुरु ज्ञान। आगे आ जा चाचा। अच्छा, चलना के रुको, हाँ? ना, ना, रुकना नहीं। अच्छा, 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 चल। हाँ। ते राजा वो नारद ते भुका कर अपने रवाना हो जा है। हाँ, हाँ। और राणी उस खटक में लाग जाती है कि ते ऋषि जी ने कह दिया, तो यो काम बने ही बनेगा। अखबार कोनी थे, यो नारद अखबार। नारद अखबार था। इसके थी दिव्य दृष्टि। यो अखबार का काम यो अखबार का काम करे। चला जाता है एक बार। दूत, कौन सा इसने पाए चालण दा, इसने तो नारायण, नारायण, नारायण चल उड़े। अच्छा। भैंसूर के गेले एक पल में जा लेता, अखबार भी ना जाई जाता, तो साइकिल आला भी ना जा सकता, सुरा अखबार देने। आग बाल के फिर आगे ने। बस, आग लाई चल पड़्या, माचिस लाई चल पड़्या, आप बळदी रही, झाड़ा की चल गई। सती अनसुईया के पालने जो ला। हाँ, बस, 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 यो है, वो है, यो। ते भाई, वा अपने आभरण धार के नै तले लुट गई, पलंग पलंग छोड़ के न कि तो हठूर तो करना पड़ेगा। और राजा आण का टाइम हो गया, आ गया। चाचा, हाँ। इसमें रागनी घणी फिट करनी है, एक आधी नै इसी ले ले, माड़ी ही, टेक टेक लेकर आगन सरक लेना। अच्छा, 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 अच्छा। सब के में गा के थोड़ी ना इसमें। हाँ, ले ले, ले ले। या भी ते सही टेम जाणे है रे तू ते। कौन कहे तने ना जानता? इसमें भी 12 बजेंगे, इसमें देख लिए, ये भी। के करा इबे? क्यों मैं उड़े लेना चाहूँ जो खास राखी। खास, सारी ये खास, बिना खास सही आगन सरके बिना दिल्ली पहुंचे ना। पहुंचे ना सकते, बात तो यार, खास की तो आटे ना। उड़े खड़ा नारद धोरे 1 घंटा हो गया। न्यू बोलो रे धरती के मां लोटी प्यारी, तारे हार श्रृंगार, या ब्याही तेरे लाड करूंगा, फेरियां की गुनाहगार। न्यू कह के लखाण लाग गई। अरे बहुत काम राजा, तू तो आभरण कर, ये तो बेचारा उदास हो गया। न्यू बोला रे, एक नौकर की जरूरत हो ते चार करूं राणी, ऐ ते ज्यादा तेरी खोड़ तो रुम प्यार करूं राणी। किसी ने कुछ कह दिया हो तो उसने महल ते बाहर करूं राणी, ला कुणसी तेरे बीमारी नुस्खा त्यार करूं राणी। हाँ, कुणसी तेरे बीमारी ले नुस्खा त्यार करूं राणी। बोला मरणे आला मरया कर रे, मरणे आला ते मरया कर पर बस्या रे करे संसार। मांगेराम ने लिया देख जमाना, गागर जमना पार। या ब्याही तेरे लाड करूं रे, फेरियां की गुनाहगार। ले बात तकाजा भी कर ले। ये वो न्यू बोली कि मैं तो जमा तने दो ही बात हम ठा दी, मैंने तो खड़ा होना पड़ गया साचे, तू तो बहुत घणा प्यार करे। न्यू बोला खड़ी हो। बोले बता, के मरज से तेरा आज? बोला मेरा मरज या से, कितने दिन हो गए शादी ने? 70 साल। फिर मैं जान है मेरे में, मैं पुतला थोड़ी हूँ। न्यू बोली, ओ पिया, घरों जाण ने। नारद सिखा गया। हाँ, आग ला गया था ने। इसका पट बैठ गई। इसका पट बैठ गई। ड्रामा कर लिया। ड्रामा कर लिया वो। हाँ, असली बात ना बता। न्यू बोली, घरों जाण ने ओ जी कर गया, ओ लिए 70 साल। उठे बदन में सौ सौ मण के जाल, उठे बदन में सौ सौ मण की जाल। मांगे का पावर रंग भाई, कदे किसी का भरोसा सब ने गाया यो। सब ने गाया। सब ने फिर गाया। पावर मांगे का आयु, लक्ष्मी के तो याद भी नहीं आयु रंग। अच्छा, यो मांगे का? मांगे का आयु रंग। गजब का। देखे सब तरियां मन भर गया मेरा, मैं के खा लूं, सब तरियां मन भर गया मेरा, मैं के खा लूं, कोई बालक बच्चा ना घर में जिसते जी ला लूं। उस लाइन पे लेगी ने, कोई बालक बच्चा भी ना घर में जिसते जी ला लूं। पिया 10 दिन भीतर हो, 10 दिन भीतर उल्टी आ लूं के लिकड़ जड़ बाल। उठे बदन में सौ सौ मण के जाल। छोरे मान गए। जाण नै। जी कर गया इब हो लियो सो तुरसाल, उठे बदन सौ सौ मण की जाल। रेडूसा चला दिया। उठे बदन में सौ सौ मण की जाल। तो कोई बालक बच्चा भी कोन्या पिया जी, क्यां के सहारे जी लाऊं? फिर घुमा फिरा के बांध दिया। बांध दिया, न्यू बोली सब क्यां के ठाठ देख ली तेरे आके। मन्नै सब क्यां के ठाठ देख ली तेरे आके। गंगा यमुना तीरथ सारे देखे ना को मन्नै, गंगा जमुना तीरथ सारे देखे ना को। इब ते गाम के रूख, ओ, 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 गाम के रूख देख लूंगी जाके मन्नै कुल 15 दिन गाल। उठे बदन में सौ सौ मण की जाल। घरां जाण नै जी कर होग्यो तुरसाल, उठे बदन में सौ सौ मण की जाल। मास्टर न्यू कहा था। ओ कपूरे, गाम के रूख देख के तू ऊँटणी है। हाँ, न्यू ला दिंदा होगा मसाला। गायक था ना, लाया है रे गायक। हाँ। अरे गाम के रूखां के चाबेगी तू, ऊँटणी थोड़ी है। हाँ। तो भाई वो उसनै तंग करे है जड़े, घेरे है। अर देखे, मीठी मीठी, ओए मीठी मीठी बोल पत के मन नै मोवे, मीठी मीठी बोल पत के मन नै मोवे। इन घोर अंधेरे महलां में पिया के टोवे, इन घोर अंधेरे महलां में पिया के टोवे। तो रोण लाग गया, तो मैं दिल कोन्या। और सबके सबके, ओ, सबके सबके मत रोच मेरी गेल्यां चाल, उठे बदन में सौ सौ मण की जाल। घरां जाण जी कर गया इब हो लियो सो तुरसाल, उठे बदन में सौ सौ मण की जाल। जब सारे काम कर लिए, देख औगत की खातिर, ओ मांगेराम, के कहे जाड़े गुरु जी महाराज, के कहे इस बात नै? सोचणी है, सोचेंगे भाई, बिना सोचणी न्यू कह देंगे, वो हाँ कर रहे हैं। ना भाई, ओए धर्म की खातिर चाहवे सबनै एक बेटा। हाँ। देखे भालावण की खातिर चाह्या कर एक बेटा, क्यां की खातिर करां महल में हम ये खेडा। हाँ। श्री मांगेराम जमाना टेढ़ा हो, श्री मांगेराम जमाना टेढ़ा, दे सै तारे बाल की भी खाल। उठे बदन में सौ सौ मण की जाल। ये रोग काटे बा कपूरन कर दिया। हाँ। करे। हाँ। एक मिनट चाचा, एक मिनट। भाइयो, राम राम। राम राम, राम आज राम। फिर आपका अपना चैनल रियल बाबा वॉइस में चाचा ने छेड़ रखा है, चाचा जगदीश ने उतान पात। आज जी, हाँ। चार पांच रागनी भजन के साथ आ ली एक भाग में। एक भाग में। आधा आधा घंटे के टुकड़े बनाएंगे। अब दूसरा भाग शुरू हो गया। चाचा राम राम। राम राम भाई, राम राम। चाचा, एक रोल मैं भी कर जाऊं हूँ। हाँ, कर जा, कर जा। नीचे ते चीज लिया हूँ मेरी चाची ती, चाची, मेरा चाचा खाओगा, री न खा जाऊं हूँ मैं। या के रोल हुई? या तो कुछ ना, कृष्ण का वो सारा चूरमा सुदामा खा गया था, के बात है? और चाची नहीं सोचे चाचा खावे। कहाँ वो चाची ने इस बात का के बेरा? यू बेरा कोन्या उसने। इसके बाद हम दोनों एक से हैं, चले जाए हमने के कहें। अपना कबीर जिंदा रख। हाँ, बस, बस। कबीर जिंदा रख, अपना जमीर जिंदा रख। रख। चाहे तू राजा, मंत्री और सुल्तान बन जाए, पर अपने अंदर फकीर जिंदा रख। रखे, ये हुई ना बात, ये चालेंगी। तो चाचा, इस सांग में तो सारा ही फकीरपणा है। हाँ, सारा ही फकीरपणा। बोला, चलती चाकी देख के, ओहो। एर रया कबीरा रो, दो पाटन के बीच में अड़े, बाकी बचा ना को हरी। अरे चलती चाकी देख के, अरे कबीरा रा लखा, पाट यो का चार किल्ले धोरै जान बची। अरे जिसको दे ईश्वर बचा, ढोरे सुरसी सारे किल्ले धोरै जिंदे पाए। अच्छा, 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 अच्छा। और या ना सुनी, वा पहलड़ी सुन रखी। नहीं, नया सौदा काढ लिया। अरे काय ढाचा यो एक आधा। उतान पात में जरा निगाह ने एक आधी फिल्मी रंग फेंक्या करता। हाँ, ले फिल्मी ले मेरे यार। अरे तू के रोज रोज कहेगा भाई। दर्शकों, प्यारे भाइयों, ये रंग आपने बताना है। चाचा ने मेरा कौन सा गा दे? उम्र पुराणी तेरे बिना। ओहो। जी डामाडोल रहा जा सै जी, डामाडोल रहा जा सै। बीर मर्द का दुख सुख सामल रे, ढक्या ढोल रहा जा सै। न्यू बोला, यू सपेरा देख्या होगा ना तने? जुकर वो बीन बजा के काले नाग ने नचाया करे। हाँ। अर वो फिर उसने बस में कर ले, पिटारे में रोक ले। मन का अर इसका एक स्वभाव। एक स्वभाव। दोनों जहरीले। तो जो जहरीला है, यो मन भी ना रुक रहा तेरे बिना। अरे इसने मैं आज उस सपेरे की ढाल रोकूं हूँ के बीन बजा के जैसे रोक्या करो, न्यू मन मेरे ने मैं रोकूं काला नाग पिटारी में। पत्नी करे पति की सेवा प्यारी, रोक एक ओसारे में रे। पत्नी करे पति की सेवा, रोक एक ओसारे में। यो बांध दुई मर्याद मनु ने बीर मर्द के बारे में। देख नगरी सरहना करया करे हो इज्जत भाईचारे में, नगरी सरहना करया करे हो इज्जत भाईचारे में। सती बीर रे गोरी, सती बीर और जती पुरुष का न्यू धर कांटे पे तोल रहा जा सै, न्यू पूरा तोल रहा जा सै। बीर मर्द का दुख सुख सामल ढक्या ढोल रहा जा सै। अरे सती बीर और जती पुरुष का मोम से हृदय नरम कहें, किसे ने भी पता लगण दे ना भरम भरोटा भरम कहें। सुबह उठती ए दर्शन कर ले यू पतिभरता का कर्म कर हैं। पति ने जिमा के जो पीछे जीमे सब ते मोटा धर्म को। स्वर्ग बराबर रे गोरी, स्वर्ग बराबर घर लागे उनका, जिब यू बोल में बोल रहा जा सै, बोल में बोल रहा जा सै। बीर मर्द का दुख सुख सामले ढक्या ढोल रहा जा सै। न्यू बोली, फिर पिया जी, ये तो मैं ना जानू। कुण से? बोला, ये पतिभरता के कायदे। बोला, वो कुण से हैं? बोला, इब तो तू गावे था। अरे मेरे बखत न्यू को कुण से हैं? दे, मैं भी बता लूं और तू भी बता दे। बार पति देव जी बाहर से आ जाओ, शीश झुकाना चाहिए जी। पति ने नवा के सती बीर ने पाछे नहाना चाहिए जी। पति जिमा के सती बीर ने पाछे खाना चाहिए जी। पति जिमा के पतिभरता ने पाछे खाना चाहिए जी। ओढ़ पहर सिंगर को न कदे बदन दिखाना चाहिए जी। पति देव ओ पिया जी, पति देव परदेस चले जाते, न्यू वस्त्र गोल रहा जा सै, वस्त्र गोल रहा जा सै, बीर मर्द का दुख सुख समझ ढक्या ढोल रहा जा सै। भाइयो, बिस्तर गोल गोल रहा जा सै। मांगे, ओ गुरु जी मांगे राम। बिस्तर गोल रहा जा सै। इसको महसूस करना, बकना नहीं। अरे 25 साल तक बाल अवस्था ये सुई जुगत की फैल करे। फिर 25 साल तक रहे घरबारी, अतिथि की टहल करे। 25 साल तक फिर जो कुछ सरेस मंड रहा है भाइयो, अरे 25 साल तक फिर रहे बानप्रस्थ, दूर टमके महल करे। रे 25 साल तक रहे सन्यासी, सृत लोक की सैल करे। यो 25 साल तक रह ले सन्यासी, सृत लोक की सैल करे। यू आत्म स्वरूप स्वरूप में मिल जा रे गोरी, यू आत्म स्वरूप स्वरूप में मिल जा। फिर या खाली खोल रहा जा सै रे, झक्का झोल रहा जा सै, बीर मर्द का दुख सुख समझ ढक्या ढोल रहा जा सै। भाई, चार बता दिए इसने, सुरेश ने, सुन गया होगा सबने। चार भागां में बांट दिया। हाँ, यू चार भागां में जीवन है भाई, 100 की उम्र है। आज के दिन 100 की उम्र है थारी, इसने चार भागां में बांटते हो तो। मांगेराम का अंदाजा था। हाँ, ये मांगेराम का अंदाजा नहीं, हकीकत है। हाँ। लेख बताया उसने कि थारा आज यू निभाओगे तो 100 की है, इसमें कोई घटा होगा नहीं। और यू मेरा बेटा, या मेरी बेटी, यो मेरी महल अटारी सै। हाँ। यो मेरा नाना, यो मेरा मामा, या मेरी महतारी सै। देख रे, यो मेरा नाना, यो मेरा मामा, या मेरी महतारी सै। भाई, यो मेरा ससुरा, यो मेरा साला, या मेरी रिश्तेदारी सै। रे आँख खोल के जरा देखोगे तो या माणस के बीमारी सै। आँख खोल के देखोगे तो या माणस के बीमारी सै। श्री मांगेराम साज ला कुल रे गोरी। श्री मांगेराम साज ला कोल्हू, घर घर में छोल रहा जा सै, घर घर छोल रहा जा सै। बीर मर्द का दुख सुख संभल रे प्यारी, यो ढक्या हुआ ढोल रहा जा सै। चाचा, दो बात सै। हाँ। मांगेराम साज ला कोल्हू, घर घर छोल रहा जा सै। नए बालकां ने न्यू ना बेरा, कोल्हू के था अर घर घर छोल क्यों कर रहा कर? हाँ, एक तो बात आ गई या फिजिकल। या और एक आ गई भाव की। हाँ। भाव कड़े फिट करया है, यो वो इंसान के मरण के ऊपर है। हाँ, हाँ, और यो छोल आली बता दो एक बार। छोल आली या है भाई, अक लाणा कट्ठा हो के ईख बोया करते, ईख तो आज भी बो हो, पर इब तो मिलां में गेरो तुम कोल्हू जोड़ नहीं रही। कोल्हू में बळद जोड़ के, ऊँटणी जोड़ के भाई हम जोट भरया करते, पीपे भरया करते, फिर रिता करते, गुड़ बनाणिया गुड़ राब घाल दे, खांड लिकड़्या वो शक्कर बना लिया। हाँ। और वो कम से कम भी 50-100 घरां कोल्हू साझा होया करता शुरू में मांगेराम के टेम में। फिर दूसरे की बारी आवे। फिर दूसरे की बारी आवे, फिर तीसरे की लंबर वाइज। हाँ, ये मरना हो तो भी बारी आवे। हाँ, वो उड़े तो भाव होया यू। जान जाएंगे बालक भी कि उड़े भाव होया यू। हाँ। भाई, मांगेराम साज ला कोल्हू, या तो न्यू घर घर में छोल रहे हैं, आज उसका मर गया, तड़के उसका मर गया, परसों उसका मर गया। हाँ। अर आज बारी उसकी, आज उसकी, आज उसकी, रोज न्यारी न्यारी बारी। गुड़ बनांदे आज उसकी। गुड़ बनांदे रे भाई, आज शक्कर बनांदे रे भाई, राब घाल दे, खांड काढ़ दे कोल्हुआं में। चाला कर दिया। हैं? कति देसी। उड़े तो देसी काफिया ठोक्या भाई, तो रोज बारी आवेगी, कदे तू मर गया, कदे मैं मर गया, कोई आज मरया, कोई कल मर गया। चाचा, तू महलां में खड़्या घणी देर हो ली, और कोई सा स्टेशन भी ले जा, कोई दूसरे गाम में ले जाए ना। जब उड़े नारद थारी भी इनकी कलह होगी आपस की। आपस की। सांग नागन सर का थोड़ा एक आधी काट दे बीच में। अच्छा भाई, अच्छा। भाई, वो रथ जोड़ के नै उड़े सुनेतगढ़ में पहुंच गया है। हाँ। राणी चली जा है, तेरी हठ, हाँ। राज हठ, भेज दे है राजा। अर बाल हट के हट्या करें भाई। राणी नै हठ पकड़ ली तो राजा नै भेज दी। अर मंत्री उनका अर्थ का गढ़वाला अपणे बिठा के दोनुआं नै रो चाल्या गया। अर उड़ै जाके गाम के गुरु रोक दिया भाई, पेड़ां तळै, छां थी आच्छी। अर वे पाणी प्याणी आवैं जोहड़ पर, वे पनिहारी आवैं कुएं पर पाणी भरण। अर लखावैं यूं, अरे साले कौण खड़े हैं आड़ै? किसे नै जाके तेरे बरगे भागवान नै पहचाणी को हो, या तो फलाणी लकड़ियां की छोरी है। उस गाम की छोरी थी, अपणे घरां जावै रे। हाँ, भाई या आड़ै क्यूं खड़ी है? हाँ। या तो भाई कोई बात सै जबरदस्त। अर भाई फेर महाराज, यू ठाकरां का गाम सै भाई, रजपूतां के जाण कहाणी हो जाए, कै ते डोली ए गई कै फेर अर्थी ए जाएगी। अच्छा। हाँ, कै ते या भाई कोई मरज। हाँ। अर या आई ते आई के करण? हाँ, ये तो गहरा काम सै, जाए ते आड़ै खड़ी है। जाके घरां हो, माँ, उसका पिताजी तो पाया नहीं, माँ पाई। न्यू बोला, री थारै वा सुनीति छोरी नहीं, बुढ़ली? हाँ। कहाँ? मुद्दत होगी। बोला, हाँ। फेर वा तो बोला, जोहड़ पै खड़ी है, आड़ै घरां भी ना बड़ी थारै। चाचा, या सुनीति कै साल की थी उस टाइम? उतनी है, 90 साल की। 90 की? हाँ। और छोटी बाहण नै मांगण गई, वा कै की थी? वा 16 की। 16 और 90 तो घणा ए फर्क हो गया। फर्क के सारा ही हो गया। और कनस्का अर देवकी का जमा ए 100 तै भी ऊपर था रे। यो के रासा है? यो रासा नहीं होता जब 400-400 साल की उम्र थी। गदड़ गदड़ जामदे हैं फेर यो। ना, गदड़ गदड़ तो उनके श्राप लाग गए थे। वो राणी छोटी चीज थोड़ी थी, वो तो महंत ऋषि राजे मान्य तान्य थे भाई। शंभु मनु का लड़का था, कोई छोटी चीज था वो? गैप आ गया। गैप आ गया बीच में। हाँ। फेर वा कन्या फेर जन्म लेगी, एक छोरा एक छोरी अगेते ही हो गए ना, वा फेर कन्या जन्म लेगी पाछै। जुकर आड़ै, इब आड़ै एक थारी जाति की है, छिंबिया है, कि उस म्हारै घर धोरै रहे, वा किसे किराए पै। अर उसकै वो छोरी ब्याह दी, ब्याह पाछै एक छोरी और होगी, बेबे कै दे दी उसकी, के जब तक राय करूँ, मैं पाड़ लूँ पूंज ले। अच्छा, खुद की छोरी ब्याह दी। हाँ। माँ कै और होगी। अरे उसै कै होगी एक और ही, वा काल पाओगी जो करे, सुरुचि होगी सुनीति की माँ कै। हाँ। वो बेचारी उसनै पाळण लाग रही है, बुड्ढी बाळक जामण लाग रही है। अच्छा। हाँ, अर सुनीति नै बाळक ना जामे। उड़ै बात आ गई। उड़ै बात आ गई या। तब बात है भाई, उड़ै मांगण खातर गई, इधर उन्नै भाज के देखी बेटी की शकल 70 साल में, माँ का तो बोझड़ी और ढाल गई वो है, फेर बेटा बेटी खातर। न्यू बोली री, ओए, ओए, मेरी माँ आएगी, माँ। हाँ। ए बेटी सुनीति। हाँ। भाज के जाफी भर ली, आ बेटी तेरे लाड।